गुभाजुया। यमुना गुभाजुया। यमुना गुभाजुया। यमुना गुभाजुया। थ्व जिगु पुरुषार्थयागु खँ मखु। थ्व ला झी आजुपिनिगु कृपा खः। वसपोलपिनिगु कृपा चूमलाःगु खःसा जिं जक छु याये फु? जामना गुभाजु। थौं जामुना गुभाजु फिल्म स्वइ वया। थ्व उदाय् समाजया संयोजकत्वय् थौं स्वइ वया। सकलें चाहिँ थन उदाय्‌पिं सकलें झायाः स्वइ झाल। फिल्म ठीक हे जू, न्ह्याइपुसे हे च्वं। नेवाः भाषां चाहिँ सिनेमा हलय् फिल्म स्वये खन, उकिं साप हे न्ह्याइपुसे च्वन। थथे चाहिँ मेमेगु नं कुतःत थथे हे दयेमा धइगु छिकपिन्त सुझाव बियाच्वना। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। जिगु नां चन्द्रहिरा श्रेष्ठाचार्य। जि चाहिँ झ्वाःबालय् खः। थ्व प्याखं स्वयाः जितः सिक्क लय्तावल। झीगु संस्कृति चाहिँ थथे हे म्वानाच्वनेमा। झीगु चाहिँ नेवाःतय्गु पुलांगु बाखंयागु, झीगु संस्कृति अनुसारं थथे चाहिँ न्ह्यानावनेमा धकाः जिं चाहिँ मनं दुना। लखं दुखं जुल सरे, म्वाः खात मन्त। लखं दुःख जुल स्वरे, म्वाः खात मन्त। सिनावन फुक्कु फुक्कु झंगः पंक्षी जन्तुत। व नागयो हिं च्वइतःगु व किताब कयाः धाःगु पति व न्यनातयागु मरु का। मस्यू व। व मस्यू, व म्ये हाःबलय् नागयो हिं च्वइतःगु किताब धाल। व मस्यू सिल का। आः ला वा वयाके जुइ ला। वा मवयाः कयाः जुल नि व खला। प्रजायात सुख बीत। एकदमै बांलाक का, अब एक्टिङ चाहिँ झन् बांलाक। नां नं छगू गुरुजु सुरु राजोपाध्याय धकाः क्यनागु का। नां चाहिँ बांलाक मखु, आफ्नो क्यनागु का। एकदम नं सुशीला सुनार। एकदम बांलाः जू। ठीक जू। यःगु ला। थुके आः झी पुलांगु बाखं अनुसारं क्यनातयादीगु पति दक्वं सान्दर्भिक जू। ठीक जू। ज्वजलपा। थौं चाहिँ नि जामुना गुभाजुया संकिपा स्वये दयाः जिपिं तसकं हे लय्ताः। जि उदाय् मिसा पुचःया नायः कीर्ति तुलाधर। अले थौं चाहिँ छगू पुलांगु संस्कृति झीसं गथे जुयाच्वन धकाः पहिला पहिला न्यना जक तयागु खँ। थौं धात्थें लाइभ स्वया थें अथवा झीसं थ्व संकिपा स्वयाः तसकं हे न्ह्यइपुसे च्वंक अले थुइक, दकलय् ला थुइकेगु हे झीगु अथें जुल। अले जामुना गुभाजु धकाः यक्व खँ न्यनातःसां गथे जुयाच्वंगु धइगु झीसं मस्यू। तर थ्व संकिपां यानाः दक्वसित थ्व ज्ञान चाहिँ नि दत। झीगु गय् संस्कृति अथवा झीसं चाहिँ नि गय् कल्चरय् झी म्वानाच्वनापिं यमि अथवा झी नेपाःमि धकाः झीसं थौं वाःचाल। अले संकिपा तसकं बांलाः। धात्थें अय्‌क स्वयेबलय् धात्थें थ्व नेपाः गाः अथे हे च्वंगु खः ला धइथें जितः मनय् तया। आः थौंकन्हय् स्वःसा ला हुल हुल। अले अन याउँक सिचुक स्वयेबलय् न्ह्यइपुसे च्वंक, थःगु चाहिँ दरबारंनिसें कयाः झीगु गां धाये ला, झीगु शहर धाये ला, दक्व हे संस्कृति झीसं बांलाक खनागु जुल। दकलय् ला आः झीगु संस्कृति गय् जुयाच्वंगु, अले झी आजुपिं गुलि तक चाहिँ नि ज्ञानवर्धक अथवा प्रज्ञां जाःपिं खः धयागु खँ नं थ्व संकिपां चाहिँ नि बांलाक हे क्यनादिल का। यक्व यक्व सुभाय् का छिकपिं दक्व थ्व प्रोडक्सनयात, अले थ्व झी जामुना गुभाजुया दक्व कलाकारपिन्त जिगु यक्व यक्व भिन्तुना। छिकपिनिगु चाहिँ नि थ्व संकिपा यक्व हे सफल जुइ धयागु जिं मनंतुना। सुभाय्। थ्व तुं चानचुने तुं मखु, थ्व तुं ला झी जामन गुभाजुं जप यानाः दय्कातःगु तुं खः। छिमिसं स्यू ला, थनयागु लः वासः लगे जू। निन्हु स्वन्हु दत गुरुबा, म्ह सुख मदयाच्वं। नये नं मयः, नल कि वाक्क जक वइगु। सय्, नल छकः स्वये सा। पुना हल का। आः दुबतय् छकः सिरपाः तयाब्यु, अले फुक्क हे याउँयाउँ नि। ए, ज्यू का गुरुबा, थौं हे तयाबी। ज्वजलपा, जि भवानी तुलाधर, उदाय् मिसा पुचःया सह कोषाध्यक्ष खः। ताःइलंनिसें झी किजा रविं थ्व जामन गुभाजु प्याखं दय्कूगु खः। वय्कःया प्याखं स्वयेगु साप हे आय्बुयाच्वं। थौं जिमिसं, थौं ला जिं निकः स्वया, छकः वय्कलं हे जितः क्यनादिल, आः छकः जिं थः हे स्वया। तर जितः थ्व तसकं तसकं हे बांलाः ताः। थुलि न्हापाया परम्परायात झीसं ब्वयाक्यन। वय्कलं पहिलांनिसें गय् गथे धयागु झीत क्यना। पहिला ला थ्व झीसं न्यना जक तयागु खः। आः ला थःगु मिखां न्ह्यःने खंबलय् न्हापाया झीत छगू छगू चित्रण वल। ए, न्हापा थथे जुइ ला धयागु झीसं अनुमान तकं याये मफु, झीसं क्यनादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय्, वय्कःया टिमत यक्व सुभाय्। वय्कःपिन्सं छगू छगू दतले चित्रण यानाक्यंगु जिमित साप हे लय्ताः। गथे कि जप, तप, ध्यान। वय्कलं गुलि मन्त्र यानाः क्यनादिल, व धात्थें खः। सुइतं स्यंके नं फुथें च्वं, सुइतं भिंके नं फुथें च्वं। व यथार्थ चित्रण क्यनादिल। वय्कःयात यक्व सुभाय्। आकार संजात पृथ्वी वन इन्द्र शीर्ष पादपम् असिताङ्ग भैरवा ब्रह्मायणी पिता वासुकी नागा छान्दोग्र भीषण घूर्णित जलदा। तसकं हे बांलाः। न्हापा न्हापाया चलन अनुसार न्ह्याम्ह नं तःधंपिं मनूतय्त बस लानाः यंकेगु हे खः। थुकी थ्व क्यंबलय् तसकं हे चित्तबजय् जू। इमा ला धात्थें खः थें च्वन, छिकपिन्सं गु चित्रण यानाक्यन, व तसकं हे वास्तविकता, मेपिन्सं ला खः ला धइथें च्वनी। आः जितः ला उखुन्हु छिं कनादिल, अय्जुयाः जितः न्हापा ला जिं स्यू मखु ला, जितः नं व धात्थें हे खः धइथें च्वं, तर छिं थथे याना धकाः क्यंबलय् जितः चाहिँ भचा वजु। कुछ तो मदद करो, कुछ तो मदद करो। व ला धात्थें थें च्वं, गन झीसं गामय् वनाः छिं दय्कादिल, तर थन हे दरबार थें यानाः क्वास्त मद्यप क्यं, व छितः यक्व हे च्वछाये बहः का। अब हम दिखाएंगे तमाशा। आइए भाइयों और बहनों, आइए भाइयों और बहनों। व ला धात्थें पाय्छि थें च्वं। गुलि त वय्कःपिन्सं संवाद यानादिल, व बांलाः हे ताः का। उलि त चिकिचा ह्रौं चित्रय् अपाय् पाय् हाकः न्हापाया कहानी क्यंगु ला उथिउ सिक्क हे सफलता खः। भट्टबाज्या, छु याःसा जुइ धयाबिज्याहुँ। अमात्य, छिगु छु बिचाः दु? महाराज, सकल प्रजापिनि मंकाःकथं उद्धार याये फुम्ह धइम्ह झी जामन गुभाजु हे खः महाराज। वसपोलयाके छकः सल्लाह ब्याके दःसा सकसिगुं उद्धार जुइ महाराज। थथे क्यने फु, वय्कःयात यक्व हे सुभाय्। थथे झीथाय् नेपालय् यक्व यक्व झीगु रीतिथितियु बाखं बिखंयु पति कहानीत दनि। आः हानं हानं नं वय्कःया पलाः अथे हे न्ह्याइगु जिं यक्व यक्व वय्कःयात भिन्तुना च्वना। वय्कः न्ह्याबलें न्ह्याबलें सफल जुयादीमा, थ्व हे जिगु ताः इच्छा खः। वय्कःपिनिगु थ्व किपा तसकं तसकं बांलाः, फुक्कसिया स्वये स्वये धकाः मनय् तयाच्वंगु खः। आः नं जिमिसं टिकट धाःथें जिमिसं बी मफुत, गुलि जिमिसं तातुनागु खः, उलि बी मफुल। जिं हानं रवित इनाप यानागु दु, थ्व हानं छकः जिमिसं क्यने धकाः। हःसा, यक्व यक्व सुभाय्।